उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जौन सरोकार करथे आप सब्बो झन ला। राजभवन म आज असम अउ नागालैंड के राज्य स्थापना दिवस मनाए गिस, जेन म सांस्कृतिक कार्यक्रम के घलो होइस हावे प्रस्तुति। एक भारत श्रेष्ठ भारत अभियान के तहत रायपुर म राजभवन में आज असम और नागालैंड राज्य के स्थापना दिवस मनाए गिस। ये मौका म दोनों राज्य के कलाकार मन अपन अपन राज्य के संस्कृति पर आधारित सांस्कृतिक कार्यक्रम प्रस्तुत करिन। ये मौका म राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह किहिन कि असम और नागालैंड दोनों अलग-अलग संस्कृति वाला राज्य हवय। दोनों के धर्म परंपरा घलो अलग-अलग हे। असम में जहां ब्रह्मपुत्र नदी विश्व प्रसिद्ध हे, उहें शक्तिपीठ कामाख्या देवी के मंदिर के भी प्रसिद्धि देश दुनिया में हवे। कांजीरंगा राष्ट्रीय उद्यान के सेती भी असम ला जाने जाथे। दूसर कोति नागालैंड ला पूर्व के स्विट्जरलैंड कहे जाथे, काबर कि इहाँ खूबसूरत पहाड़ और हरियाली के कारण एक अलग ही किस्म के वातावरण देखे बर मिलथे। नागालैंड के जनजाति मन के भी विशेषता अपन किस्म के अनूठा हे। राज्यपाल ह किहिन कि असम और नागालैंड के भले ही संस्कृति अलग-अलग होवय, लेकिन विकास के आकांक्षा म दोनों राज्य एके संगवारी रहिथे। ये मौका में असम और नागालैंड के प्रतिनिधि मन अपन राज्य के विशेष कार्यक्रम ल घलो प्रस्तुत करिन। कार्यक्रम में आभार प्रदर्शन राजभवन के उपसचिव दीपक अग्रवाल ह करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। राजनांदगांव के कृषि उपज मंडी परिसर म मतगणना के कर ले गे पूरा तैयारी, काली बिहनिया ले होही वोट के गिनती। राजनांदगांव म कल होने वाला मतगणना के तैयारी पूरा कर ले गे हे। इस संबंध म आज जिला के उप निर्वाचन पदाधिकारी खेमलाल वर्मा ह बताइन कि राजनांदगांव के स्टेट वेयर हाउस कॉरपोरेशन के परिसर म स्ट्रांग रूम बनाए गे हे, जहां मतगणना करे जाही। एखर बर अलग-अलग विधानसभा सीट के अनुसार 14-14 टेबल के व्यवस्था करे गे हे। उहें, दू टेबल म डाक मतपत्र के गिनती करे जाही। सबले पहिली डाक मतपत्र के गिनती होही। एखर बाद 8:30 बजे से ईवीएम ला खोले के काम शुरू करे जाही। ईवीएम और वीवीपैट मशीन के सूची एजेंट मन ला भी उपलब्ध कराए जाही, जेखर गणना के बाद ओमन से जानकारी साझा करे जाही। उप जिला निर्वाचन अधिकारी खेमलाल वर्मा ह बताइन कि मतगणना स्थल म केवल निर्वाचन अधिकारी डहार ले दे गे कागज, प्लास्टिक पेन और पेंसिल ही ले जाए जा सकत हे। Laptop, iPad, mobile phone, smart watch, camera या दूसर किस्म के इलेक्ट्रॉनिक उपकरण ला अंदर ले जाए के अनुमति नहीं होही। राजनांदगांव जिले की चारों विधानसभा के लिए मतगणना की तैयारियां लगभग पूर्ण हो चुकी हैं और 3 दिसंबर को मतगणना की कार्रवाई सुबह 8 बजे से प्रारंभ होगी। लेकिन उससे पहले जो मतगणना में लगे अधिकारी, कर्मचारी और जो भी निर्वाचन अभिकर्ता, अभ्यर्थी या उनके गणना अभिकर्ता है, उनको 7 बजे प्रवेश करना है। निर्वाचन अभिकर्ता या अभ्यर्थी या उनके जो गणन अभिकर्ता है, उनको मंडी से होकर के गेट नंबर 1 से प्रवेश दिया जाएगा। केवल परिचय पत्रधारी जिन्हें प्रवेश की अनुमति होगी, वे ही प्रवेश कर पाएंगे। उसके साथ मीडिया के जो साथी होंगे, वो भी उसी गेट नंबर 1 से प्रवेश करेंगे। और इसके अलावा जो अधिकारी कर्मचारी जिनकी ड्यूटी मतगणना में लगाई गई है, लगभग ऐसे अधिकारी कर्मचारी जो मतगणना के साथ साथ अन्य कार्यों में जो पूरी मतगणना को देखेंगे और कार्य संपादन करेंगे, लगभग 1000 की संख्या में हैं। ये लोग गेट नंबर 2 से, जो मंडी से सीधे स्टेट वेयर हाउसिंग कॉरपोरेशन के गेट तक आता है, वहाँ से ये प्रवेश करेंगे। सभी अधिकारियों के लिए जो वाहनों की पार्किंग है, वो मंडी के तरफ, जहाँ पे सब्जी बाज़ार लगता है, फल बाज़ार है, उस तरफ से प्रवेश करना है उनको। और अभ्यर्थी, अभिकर्ता या उनके गणन अभिकर्ताओं को मंडी के अंदर पार्किंग दी गई है। पार्किंग में अपनी गाड़ियाँ खड़े करके उनको 100 मीटर के क्षेत्र में पैदल प्रवेश करने का प्रवेश दिया जाएगा और वो वहीं से प्रवेश कर पाएंगे। जैसा कि मतगणना के लिए प्रत्येक विधानसभा क्षेत्र में 14 टेबल लगाई गई हैं और 14 टेबल के साथ ही पोस्टल बैलेट की गिनती के लिए दो अलग से टेबल लगाई गई है। इस तरह से 16 टेबल पे गणना होगी और प्रत्येक विधानसभा में प्रत्येक टेबल में एक गणना पर्यवेक्षक, एक गणना सहायक और एक पूरी सूक्ष्मता से जांच करने के लिए, गणना को देखने के लिए ऑब्जर्वर की तरफ से एक माइक्रो ऑब्जर्वर की नियुक्ति रहेगी। इस तरह से प्रत्येक टेबल में तीन अधिकारी रहेंगे जो गणना करेंगे। सबसे पहले 8 बजे पोस्टल बैलेट की गिनती शुरू होगी और जैसे ही 8:30 बजेगा, पोस्टल बैलेट की गिनती लगातार चलती रहेगी, लेकिन मशीनें स्ट्रांग रूम से निकल करके प्रत्येक टेबल पे आएगी और प्रत्येक टेबल पे मतदान केंद्रवार मशीनें आएंगी। जैसे कि पहले टेबल क्रमांक पे 1 से 7 टेबल है और दूसरे रो में 8 से 14 टेबल है। इनमें मशीनें इसी क्रम में मतदान केंद्रवार मशीनें ला के रखी जाएंगी और मशीनों की गणना प्रारंभ की जाएगी। उहें, मतगणना स्थल म शांति व्यवस्था बनाए रखे बर अउ कानून व्यवस्था के स्थिति ला सुचारू रूप से संचालित करे बर पूरा परिसर में बैरिकेड लगा के रखे गे हे, जेखर से केवल अधिकृत व्यक्ति या जेखर पास पास या पत्र हे, ओही ला अंदर जाए के अनुमति दे जा सके। एखर अलावा कोई भी अन्य व्यक्ति ला अंदर जाए के अनुमति नहीं होही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। दंतेवाड़ा के बारसूर इलाका म विस्फोटक ला निकाले के बेरा म सीआरपीएफ के दू झन जवान मन होइन घायल। रायपुर म जेकर चलत हावे इलाज पानी। दंतेवाड़ा जिले के बारसूर थाना क्षेत्र म आज नक्सली मन डहार ले बिछाए गे विस्फोटक ला निष्क्रिय करे के दौरान केंद्रीय रिजर्व पुलिस बल के दू जवान मन घायल हो गिन। रिजर्व पुलिस बल के अधिकारी डहार ले बताए गे हे कि ये घटना ओ बेरा म होइस, जब सुरक्षा बल के जवान मन बारसूर पुलिस थाना क्षेत्र के अंतर्गत इंद्रावती नदी में पुल के तीर म माओवादी मन के लगाए गए बैनर के पीछे छिपे विस्फोटक ला निष्क्रिय करे के प्रयास करत रिहिन हे। ओही बेरा म ओमे विस्फोट हो गिस, जेखर से दू जवान मन ला काफी चोट आए हे। ये विस्फोटक ला सात धार पुल के पास में छुपा के रखे गे रिहिस हे। ये घटना के बाद आसपास के इलाका में तलाशी अभियान ला तेज कर दे गे हे। दोनों घायल जवान मन ला हेलीकॉप्टर के मदद से रायपुर में लाके उनकर इलाज कराया जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। कवर्धा के मतगणना केंद्र म प्रशिक्षक मन ह करिन हवे निरीक्षण। हर घंटा म दे जाही मीडिया ल एकर जानकारी। छत्तीसगढ़ विधानसभा चुनाव के मतगणना बर कल कवर्धा में भी तैयारी पूरा कर ले गे हे। भारत निर्वाचन आयोग डहार ले नियुक्त करे गे मतगणना प्रेक्षक हरि कुमार केसरी और मतगणना प्रेक्षक सुश्री रमी शेट्टी श्रीलता मन आज कवर्धा में स्ट्रांग रूम समेत मतगणना स्थल के दौरा करके वहां व्यवस्था के निरीक्षण करिन। ए बेरा म जिला के कलेक्टर और निर्वाचन अधिकारी जन्मेजय महोदय ह प्रेक्षक मन ला मतगणना के तैयारी के संबंध में जानकारी दीन। कलेक्टर ह बताइन कि हर विधानसभा क्षेत्र बर 14 टेबल लगाए गे हे। उहें, दू टेबल अलग से डाक मतपत्र के गिनती बर लगाए गे हे। पंडरिया विधानसभा क्षेत्र के पीठासीन अधिकारी संदीप ठाकुर और कवर्धा विधानसभा क्षेत्र के पीठासीन अधिकारी पीसी कोरी ह अपन-अपन विधानसभा सीट के मतगणना के तैयारी के बारे में प्रेक्षक मन ला जानकारी दीन। ए मौका म प्रेक्षक मन मीडिया सेंटर में उपलब्ध सुविधा के जानकारी घलो लीन। उहें, रिजर्व कर्मचारी मन के बैठक के व्यवस्था के बारे में भी कलेक्टर से चर्चा करिन। प्रेक्षक मन के कहना रहिस हे कि मतगणना के हर दौर के जानकारी मीडिया के माध्यम से आम नागरिक मन ला भी उपलब्ध कराए के व्यवस्था सुचारू रूप से बिहिनिया से ही शुरू करे जाए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बेमेतरा जिला म वोट के गिनती बर जम्मो तैयारी व्यवस्था कर ले गे हे। राजनीतिक दल के एजेंट मन ह घलो करिन हावे कार्यक्रम स्थल के दौरा। बेमेतरा जिला मुख्यालय पूरा कर ले गे हे। ए संबंध में जिला कलेक्टर और निर्वाचन अधिकारी पीएस एल्मा ह बताइन कि काली बिहिनिया 7 बजे ले मतगणना स्थल में कर्मचारी अधिकारी मन के प्रवेश शुरू हो जाही। एकर बाद 8 बजे से मतगणना शुरू करे जाही। सबले पहिली डाक मतपत्र के गिनती होही। एकर बाद वीवीपैट और ईवीएम के सील ला तोड़ के वहां के गिनती शुरू करे जाही। कलेक्टर के कहना रहिस हे कि एकर बर मीडिया सेंटर में केवल वही पत्रकार या मीडिया प्रतिनिधि मन ला प्रवेश के अनुमति दे जाही, जेमन ला पहिली ले जिला निर्वाचन कार्यालय डहार ले प्रवेश पत्र दिए जा चुके हे। उनकर कहना रहिस हे कि मीडिया ला हर थोड़े-थोड़े अंतराल में रुझान और मत के वर्तमान स्थिति के बारे में जानकारी दिए जाही, जेकर से ओमन मन अपन श्रोता या पाठक के साथ में जानकारी ला साझा कर सके। उनकर यहू कहना रहिस हे कि मतगणना स्थल में कोई भी बाहरी व्यक्ति के प्रवेश वर्जित हे। उहें, राजनीतिक दल के एजेंट मन ला भी पहले से ही पास जारी करे जा चुके हे। एखर सेती केवल पास रखने वाला व्यक्ति ला ही मतगणना स्थल के भीतर में प्रवेश दे जाही। माइक्रो ऑब्जर्वर हैं, इनकी फाइनल रिहर्सल कर रहे हैं। कितने कर्मचारी एब्सेंट थे, उनकी जगह रिजर्व से लगाई गई है, बाकी सारी चीज़ें हैं वो सब व्यवस्थित कर ली गई है। पेपर्स वगैरह हैं जो आवश्यक लगने वाले चीज़ें हैं, वो सारी टेबल में व्यवस्थित कर ली गई हैं। 2 बजे से पुलिस के साथ, हमारे मजिस्ट्रेट के साथ उनका रिहर्सल होगा। 3 बजे हम लोगों ने अभ्यर्थियों को और या उनके गणना एजेंट को बुलाया है। यहाँ पर केवल बाहर से उनको दिखाएंगे कि कहाँ से आपको आना होगा, कहाँ से जाना होगा और क्या-क्या व्यवस्थाएं हैं, ताकि कल सुबह किसी भी कर्मचारियों को और मतगणना एजेंट को, अभ्यर्थियों को या बाकी जो यहाँ पर जो भी पुलिस के कर्मचारी हैं, उनको जो ड्यूटीरत रहेंगे, उसमें किसी प्रकार की कोई दिक्कत ना हो और आपस में सब समन्वय रहे, जहाँ जहाँ पर जिनको ड्यूटी करना है, वो कर। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बेमेतरा जिला के खंडसरा कृषि अनुसंधान केंद्र के छात्र मन करिन शैक्षणिक भ्रमण। ये बात के जानकारी कृषि अधिकारी मन ह दे हवे। बेमेतरा जिला के खंडसरा स्थित कृषि संकाय के विद्यार्थी मन ला आज कृषि विज्ञान केंद्र के भ्रमण कराए गिस। ए मौका म कृषि के व्यावसायिक पाठ्यक्रम के छात्र मन अपन संस्था के प्रभारी प्राचार्य महेश साहू अउ कृषि प्रशिक्षक रोहित वर्मा के मार्गदर्शन में कृषि संबंधी जानकारी प्राप्त करिन। ए मौका में महाविद्यालय के व्याख्याता नूतन सिंह अपन संस्था के जानकारी दीन अउ बताइन कि कृषि के क्षेत्र में रोजगार के संभावना बहुत ज्यादा हे। उनका कहना रहिसे कि कृषि के मतलब केवल धान या गेहूं के खेती नहीं होवय, बल्कि मछली पालन, पशुपालन, बतख पालन अउ ग्रीन हाउस तकनीक के साथ में नर्सरी के तैयारी करना भी कृषि के ही क्षेत्र के अंतर्गत आथे। उनकर कहना रहिसे कि अनुकूल जलवायु और उचित रखरखाव के साथ में यदि कृषि ला अपनाया जाए, तो ये कृषि बहुत लाभकारी रोजगार के अवसर दे सकत हे। ये मौका में जिला प्रशासन के मुखिया कलेक्टर पीएस एल्मा, संयुक्त कलेक्टर उमाशंकर, अपर कलेक्टर कुमार वाजपेयी समेत अलग-अलग तरह के विभागीय अधिकारी मन घलो मौजूद रहिन। कृषि के छात्र मन ये जानकारी ला प्राप्त करके बहुत खुशी व्यक्त करिन। उनकर कहना रहिसे कि प्रायोगिक तौर पे जानकारी प्राप्त करे ले उनला अपन पढ़ाई लिखाई में निश्चित रूप से मदद मिलही, काबर कि कृषि अनुसंधान केंद्र में जौन जानकारी मिले हे, ओखर से उनकर पढ़ाई बहुत सरल हो जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। जगदलपुर में एक ठा ट्रक ह स्कूली बस ल मारिस हावे टक्कर। लइका मन ल लगे हावे चोट, चालक हो गए गिरफ्तार। जगदलपुर म लामनी जाने वाले सड़क म काली देर शाम एक ट्रक ह स्कूल बस ल टक्कर मार दिस, जेखर ले स्कूल बस में बैठे कुछु लइका मन ल मामूली चोट आइस हे। ये मामला में बोधघाट पुलिस डहार ले बताए गे हे कि ट्रक चालक ह नशा में रहिस हे अउ बहुत तेज रफ्तार से गाड़ी चलावत रहिस हे। ओखर खिलाफ मामला दर्ज करके ट्रक चालक ल गिरफ्तार कर ले गे हे। उहें, मामूली रूप से चोट आने वाला लइका मन ल प्राथमिक उपचार के बाद घर भेज दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रहिस हमर प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो। तब तक हमर टीम ल दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।